केकर फोन रहला दीदी? अरे का जानी होई दिन भर उजैले रहेला कहीं कंपनी वाला रहे न कि के एकदम मन उजाइल रहेला। ई मोबाइल न थपुआनियर हो गइल का जानी जीव का काल हो गइल। ते हम रख ले रख कौन फोन करे तो बता। नतिया कोनो फोन करते गरिया सीधे चल लू आए त ना ढील पर गइल बन सन कि हमर रोवाइन ढील पर गइल बा चल लू। हां ये दीदी सही है पर ये सब बोला का हो पूरा ना मन। हां ये दीदी का बतिया देनी जी देखो न बोले कल हम गोबर फेंके गइल आनी न ओ पछी वाला खेतवा में तो एगो बुढ़ऊ नहीं खा कौन? अरे कोई गो मेरा रूम के संगे मौगा तो देखले बानी लखेदन। हां लखेदन बुढ़ा ये मैया हम सुनी ला होली में न पी के जान तू तो पहले कालू दीदी तू ही जान तू जाते और हम के ना चल लू सुना सनीचरी हो ना ये गिरा कहत रहे। अरे तो सुना ना हां बोली हम लप लप कमर हमार करत रहे गोबर लेके जात रहू। हां आ वो हमार कमर आधा मिनट तक ले और बूढ़ फुकाना देखत रहे हमारी कमर से उठ नहीं के जाते तना टोनगले बाना का बता। हां हो ये बड़ी आ तो कमर नजर में कई दीदी लो बालू परो। अरे बालू परो का बताओ के गोरिया के पिलुआ लगो पीछे आगे आ तोर मर्दा कहां बन हो जानता बाड़ू यार और घूमन तू हम उनकी जी में कोनो काम ना आवे का काम रोत रोतना ढंग से दीदी देखे नी हां का करना का ना करना जाय दे दीदी। ए दीदी तनी आज हम भिंडी का सब्जी खाई के ले लिया हो बछिया मार खेत में मार भिंडी झोपे झोपे फरल बा हम ना जान तोड़ जानता नहीं जान तड़ू हम भिंडी में 3-4 दिन से घूसत नहीं खी तू ही जाके तुर लिया ना रोल ले आए चला के उसे हम तुरवा के मंगा ले। आ एगो बात सुनबू बोली सुनो नहीं ना कि ओकरी भौजी के लइका अरे अरे हां हां हो बड़ा कच कच मुआ तइसे ना ना ये दीदी मन खुना में देखत टूट गल। अच्छा अरे अब का हो का जी बड़ा भल बानी का बात बा बोली। आ हे क्या बोलल बाड़ू तो जहां हमने के घर दे रही तो है ना बैठल जाई कि केहू कपारे पे जाके बैठी जाए। ए तारा के खोजत रनिया हो का हमने खोजतनी आ एगो काम रही हमारा से केवन काम जी बूढ़ पुरानी आदमी का जवान से के कर काम ल हां बोली। अक्का आई माने कहिया के आई बाड़ी के हो आशीष वो अरे हां हो जाए दी आशीष जीजा के लेके आईनी एक दिन वो देवर के मन लागताटे। अरे वो बेचारा के पेट झरी धइले बाहु आए भगवान कह देले रहती कि उ तू नींबू पानी पी लेती खट खट आ नहीं तो जन्नी आ सुनो ना आ सुनो तारू हो आ जन्नी सुनी ना आशीष के बोल दी ना कि तनी चीनी या चाय पत्ती 2 चुटकी चटनी ना मुंह में डाल के या पूछ के पड़ देना पानी पी के एकदम करे जुड़ा जाए एकदम लैट्रिन बंद हो जाई। हम जाई कहता जाई हां जा कह देता नी अरे तनी ढीला हेर ल बच्ची तो सुनी ना दीदी हम आ मार जाती काटा तन सब भाव जा तनी कह के हम ठीक हो ठीक बा जा का जाता आई भैया जी फोन कर दिए सही रख ले जाए द भैया जी के केवन काम बा हो तनी ए दीदी उ तो एकदम मन बढ़ू हम सुनी ना तनी बच के रहना उनके जी में कोनो काम बा का जी बोली। हे दिका ई कुल काउन बात कहतन जी हमार मर्द नहीं के का हेरे के कि हम आपसे हेरवाई हैं हे रवा लो ना ला शरम कुल घोर के पी ले बनी का कि बेटी पतोई के गाना रहल जाला। ए चुप रह का ई कुल बोलेलू तो का ले ले ये में ई खटाई ले भाई का कर एकरे मन करता के पाल डाल दी ले डालिए हम कहीं के कोनो काम ना होई तो हम ओ तनी ले लेती चटनी पीस के खा लेती। बड़ा आदमी चिल्लाता जान तनी एगो हमर नो दयाद गान आ हो कर के का बोल खा लेता ओ हमारे दिल का बात जाने ली एगो हमर दयाद गान का चिल्लाता ना होई आज दे याद प्यार के बात जानते छोड़ बनी के एगो हमर बूढ़ पुरानी दयाद बनो आ यो अरे एकदम घरों में ढुकना तक कचर कचर बहर हो रहना तक कचर कचर जी आ और एगो बात रहला तनी अपना में दे न ई का ए कही दे आ ई कुल ना खा के हो अरे दे जी ये जी बड़ा खट वाले फेंक देता नहीं जाई का होई जी करम
आयरे करम का करतानी काहे के बीज आपके आम ना खाए के जन्नी अब अरे हम गरम ना ली आई रोनिया के ओकरा का पाल डलवा देम जैसे अमरूदिया का पाल डालब डल डालब जम न अजन काट वतन कोइ ने त हटी आइ हो माई कइले रहिना मार तने केहू ने ढुकावता रू त का ढुकाई हम कनिया की तनी दे तू हो पलकिया बोले बा पलकिया हां आ काजी हाय हमर मरद फोन देले बा एगो आई हो आ उठ गइलू हां का कनिया उ खड़ा हो गइलू ई बतिया काहे कहतनी ई बतिया आई गो मैया तो वैसे काले से हमारे पीछे तू पड़ल बा नहीं अभी दीदी का एक मुड़िया में छोड़ दे ना कहेंगे ना मर जाए जनतो नहीं होयल का दीदी बताई ना हमके गंदा संदा बात बोलता नहीं बूढ़ा हो हां जी इहे करतनी अरे ना झुका ना हम कुछ बोल सकीला हमर दीदी ने पहले ही शिकायत कर देले बानी ई चुल झुका ना पर हमार जरूरी काम ले इस दिन छोड़ के गल ना रहती थी अरे ना कन्या भाई चुल झुका ना बटे ये करम अरे ना हो मार दिला थर के मारी मुंह मरनी करेजा जुड़ा भर के चुप रहो उला ना जुड़ गइल अरे गो मैया अरे कौन बात करू हमारे घर पे नजर मत डालो ई सोच ले अरे बेटा ला घर पे ना डालो आय टकरी पटी आय बाबू दूध दूध फिर आएंगे ना अब रुक एक खरा हम घुमरिया देते आयो आयो अब आ जाए तो मार इंजन है ना इंजन मार दे ना अबे आई लौरिया डाल दे इंजन में मार दे हम पड़े निकल अरे बाप हमारे घर के तरफ आके उठा के देख लेला ना तो ई जोन बना बची ना घाटी लौरते दे और ना डालो हमार मौसा ऐसे कन्या दान करना है गांव में मऊ बड़ा बूढ़ कहिन की ये गांव को बुढ़ावे कुल छिनार में जैसे देलू हो ये ना हालत को देलू घर गावे ये दीदी आई नहीं आप पलकी के साग खातिया बहुत पलकी की ना कटहर ना था ये दीदी लोग ऐसा बा ना कि बोले चल चल तहरे हां मुंह में कट ले बिया हटबू वहां का रे अरे मारो ना भाग देना जानलू कि नहीं हां रोमती ला अपन रही तब नु अपन रही तब नु दर्द होई त के कर तोरे का नहीं हमारे ना हमारे लिए क्या कोनो जानी मेले कोनो जानी पे लागतिया काहे नहीं का लागत अपनी मामा में पड़ल बिया अनु तो तब का मामा कहियो केहू करो अरे चुप रह कान खोल के सुन लो हमारे पीछे मत पड़ी अरे दीदी चली का नंगा पर ऐसा ना हो काले से ही बूढ़ हमारे पीछे पड़ के लाड आ देखो कहा तरी की टंगरिया उठा पकड़ हम कूद के मारी तू पकड़ हमके पकड़ कहां ले पकड़ हो कहां ले लगा रहा खानी लात मारता मरले बड़ू का नैहर में अरे चल चल उठाओ मत ना तो हम उठा देनी नु आज ये खोलियो आज हमनी ताके ना आज ठूर दे मुंह अरे हां हम जीविए चट देंगे लपेट के अब पट दिन खींच दे भाथावा से हे गने पकड़ के बत्तीसिया निकाल के गिन के गोटी खेले ओए तू मांगे दे देम घेवड़ा आवेलू लमका बैगन भारता खाती नु